मोला मार डारे गोरी तोरे अदा, हीरोइन फेल करथे। मोला मार डारे गोरी तोरे अदा, हीरोइन ला फेल करथे। पोस्टर में आप देखत हन कि कोन काला रसगुल्ला, कोन काला खवावत हे? वो गलती से होथे अभी। कि आप मन ओला खवावत हव? वो कोनो नहीं खवात रहा। पिक्चर देखे ला आबे ना, अब फिर इंटरव्यू लेबे, शाम से वही दिन मैं तोला पूछूं, देख कैसे खा हवन, कोन कोन ला खवाई सब। जय जोहार, राम राम संगवारी हो। तो लकर धकर में पहुंच गया हूँ राजधानी रायपुर के होटल सेलिब्रेशन, जे भी डारे 2 फिल्म के झमाझम माहौल हे, मीटअप हवय और हमर साथ हवय बड़े भैया डीआर मितान। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। अभी तक लाइक नहीं करे तो मोहन भाई के वीडियो लाइक करो फटाक से। हाँ। अउ बने रहा। सब्सक्राइब बने, जल्दी जल्दी सब्सक्राइब करे करे यार, थोड़ा लेट करथा तुमन सब्सक्राइब। भाई के चैनल ला जल्दी जल्दी 1 लाख जल्दी पहुंचावा, तब तो मजा आए, है ना? हाँ। भाई अब बेमेतरा से आथे, अतका दूर दूर से आथे, भाई के पसीना तलक छूट जाथे। हाँ, तो जल्दी, ज्यादा नहीं बोलना चाहूँ, बस इतना ही बोलना। हाँ, देख सकत हव, हीरोइन मन आगे हवय, आकांक्षा और श्रुति पांडे और मोहन सुंदरानी सर, देख सकत हव आप मन। लकर धकर पहुंच गए हवय, शालिनी विश्वकर्मा आगे हवय, हीरोइन हा मोही डारे 2 के। लेकिन मैम बहुत समय आगे, 3 बजे के समय। संगवारी हो, झमाझम मोही डारे 2 फिल्म के जेन 22 अगस्त को आने वाला है ये फिल्म मोही डारे 2 सिनेमा घर मा। करण खान सुपरस्टार के पूरा पोस्टर लगे, देख सकत हव मोहन सुंदरानी सर ए पास हवय और एती हीरोइन शालिनी विश्वकर्मा। और सर जय जोहार। एती शालिनी विश्वकर्मा जेन फिल्म के हीरोइन हरे मोही डारे 2 के। मैम जय जोहार। जय जोहार। सब बने बने मैम? बढ़िया। कैसे लगत मैम? अभी मजा आथे, आगे अउ मजा आही। अउ सुनात रहो मैम। जय जोहार। गाना देखत हो, मैं तो गाना देखत हो, मोर गाना चलत तेला। बने लगत हे। मजा आथे जी, मोर पिक्चर मोही डारे 2 के मीटअप हे आज, आपो मन आ हो, बहुत बहुत धन्यवाद आप मन ला। अउ आप मन के वीडियो के माध्यम से मैं सबको कोई ला 22 अगस्त के न्योता देवत हूँ, बिल्कुल आप मन पिक्चर देखे बर आहू 22 तारीख के मोही डारे 2। आज बहुत के छत्तीसगढ़ में बाहर के लोग जो आकर एक्वायर कर रहे हैं, स्टोरी का पार्ट 3 वो भी है। और चौथा हमने जो है एक कॉमेडी की एक लाइन हमने खींची है। जोरदार तालियां बजनी चाहिए। हेलो, राज भैया, लकी बजनी चाहिए तालियां, थोड़ी सी कम पड़ रही है। ये सब आप लोगों की मेहनत है। हेलो। फिल्म लेकर के कि ये पिक्चर में हमन ला का गाइडलाइन मिल सकत हे, मार्गदर्शन मिल सकत हे, का ये पिक्चर में हमन ला मोटिवेट हो सकत हन, या फिर ये पिक्चर ला देख करके हम जो पहली जो संस्कृति रहिस हवय, वो संस्कृति भूल जाबो का? श्रुति पांडे जी। नहीं, वैसे तो बिल्कुल नहीं है। जैसे कि सर आप मन ला बताइस हे, आजकल के जो लोग हे, ओमन ला अपन घर की रोटी पानी से ज्यादा, अपन बच्चा मन से ज्यादा दारू इम्पोर्टेंट हो गई है, नशा इम्पोर्टेंट हो गई है कि नशा करना जरूरी है। अपन घर में एक बार नहीं जाबो, अपन बीवी बच्चा ला नहीं देखबो, लेकिन हमला नशा करना जरूरी है। बहुत बुरी चीज है, आप इसे जड़ से खत्म करें। एक बोतल तुम खत्म करो, एक बोतल हम खत्म। जब आप ये फिल्म देखो ना, अभी मैं स्टोरी खोल रहा हूँ तो मजा नहीं आएगी। जब ये फिल्म देखो ना आप मन, तो आप मन ला लगही कि एक बाप बेटी की का रिश्ता होथे। काबर जो है ये मोही डारे टाइटल को जस्टिफाई करत हे। ये फिल्म जब देखो ना आप मन, तो आप मन ला लगही। बहुत कंट्रोवर्सी भी हुई थी, तो उन बातों का कोई स्थान नहीं है समाज के बीच में, कोई एक्सेप्ट नहीं करता। आप करते हो क्या? बिल्कुल नहीं। यही बात। आप देखा था कि कौन काला रसगुल्ला खवावत हे, बता दे थोड़ा। लड्डू, अरे मोतीचूर के लड्डू। काला खवावत हे, कौन काला खवावत हे? वो गलती से होथे, अब यार बता दूं ना, पिक्चर देखे नहीं आवे। अच्छा, करण खान सर खवावत कि आप मन ओला खवावत हव? वो कोनो कोनो नहीं खवात रहा। एक्चुअल में होथे का, कोनो कोनो नहीं खवात रहा, वो इत्तेफाकन खवात है, इत्तेफाक से होथे। अउ वो कैसे इत्तेफाक होथे, तेला मैं बता दूं तो ते पिक्चर देखे नहीं आबे, का गारंटी है बता, ते पिक्चर देखे ला। अउ ते ई सवाल ला ना, ई सवाल के जवाब ते उही अच्छा जवाब देबे, जब पिक्चर देखे ला आबे ना, अउ फिर इंटरव्यू लेबे, तान ते उही दिन मैं तोला पूछूं, देख कैसे खा हवन, कोन कोन ला खवाइस हे। जवाब नहीं दे के कारण ये मोही डारे फिल्म में पहले आया था, उसमें भी करण खान सर था और अभी भी करण खान सर है, तो क्या नया उसी को क्यों लिया गया? क्योंकि करण नया हीरो भी लिया गया जा सकता था। उम्र उस समय से अब तक बढ़ी नहीं है, वही है। सर। नहीं, एक्चुअल में इसका भी जवाब वही है, जब आप सिनेमा देखेंगे ना, तो वो जो कैरेक्टर उसने जिया है करण खान ने, तो आपको इसका जवाब मिलेगा कि इस कैरेक्टर को करण खान को ही क्यों जो है करने दिया गया। ये बात नहीं है कि पार्ट 1 में वो था तो पार्ट 2 में भी करण खान है। तो स्टोरी लाइन ऐसी है कि वो उसको बहुत सूट कर रही है उस कैरेक्टर के लिए, उस आर्टिस्ट को। मोला मार डारे गोरी तोर अदा, हीरोइन फेल करथे। मीटअप में पूरा स्वागत होवत हे बड़े बड़े कलाकार मन के, निर्माता मन के, फुल माहौल बन चुके हावय मीटअप में। अउ देख सकत हव सिस्टर मन पूरा बैठे हावय। अब महू ला संगवारी हो पुरस्कार मिलिस हे, अउ देख के बहुत गदगद हो गे तन मन ह, अउ सर मन के प्रणाम भी करे। ओकर साथ साथ एक ठन बॉक्स म एक ठन अउ बड़े जन गिफ्ट दिस हे, बहुत अच्छा लगिस हे। देख सकते हो संगवारी हो, अब चाय सब जन अब पियत मस्त आनंद के साथ। बने लगा चाय ह? एकदम मस्त, बहुत अच्छा चाय है। सिट्ठा थोड़े। नहीं, नहीं, सिट्ठा हवे, हमर घर ले एक नहीं बने चाय। चाय पियत हवय बहुत ही अच्छा तरीका से होती। अब हमन पार्टी करने वाला, देख सकत हो, नाश्ता पानी मिल गया हवय। मोही डारे 2 के मा झमाझम देख सकत हो होटल सेलिब्रेशन। अब बहुत कुछ ह सिरा गे संगवारी हो, खवई सब जानथव तो छत्तीसगढ़िया मन खाए बर अघुवा जाथे, त जतने कुछ ह बाँचे हे, वो बाँचने वाला नहीं है। अउ तबाही पूरा माहौल हे, देख सकत हो होटल सेलिब्रेशन के झमाझम, पूरा 5 स्टार होटल सही लगत हे, मस्त आनंद के साथ देख सकत हो। एती हमर बड़े भैया आ गए हे, ये बेचारा ला अभी नहीं मिले, तभी सबके लूट के खावत हे, देख सकत हो। में हमर छत्तीसगढ़ी संस्कृति, बोली भाखा, महतारी के फिल्म हे, तो मैं तो चाहत हूँ कि हम सब मिलके छत्तीसगढ़ी फिल्म ला अउ आगे सफलता के, नवा नवा सफलता के कदम में अपन फिल्म मन ला, अपन संस्कृति, बोली भाखा के पिक्चर मन ला, कहानी मन ला, गीत संगीत ला स्थान दिलाई। एक बार जोरदार जयकारा लगाओ, बोलो छत्तीसगढ़ महतारी की। गीतकार मन के भी बहुत अहम भूमिका है मोही डारे 2 में, और साथ ही साथ करण खान जी, ओकर अभिनेत्री शालिनी विश्वकर्मा जी, आकांक्षा बंजारे जी और नितेश जी, जो फिल्म से जुड़े हुए हैं, अहम हिस्सा है। सब झन ला, आप झन जतका पत्रकारगण हे और इन्फ्लुएंसर हे, यूट्यूब से जुड़े हुए, आप सब झन सपोर्ट करहू तो हमर फिल्म ला अउ ऊंचाई में। मीटअप ह खत्म हो गए, सब हीरो हीरोइन मन चल दिस। मोही डारे 2 फिल्म के ह झमाझम मीटअप रहिस संगवारी हो, ओखर साथ साथ मीटअप म प्रमाण पत्र भी दे संगवारी हो मोही डारे 2 के। अउ मोर नाम लिखाए, बहुत अच्छा लगिस हे देख के। तब हाँ, हमर मोहन भैया के चैनल ला लाइक सब्सक्राइब कर दिया संगवारी हो, अउ ज्यादा से ज्यादा शेयर करिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ठीक है संगवारी हो, भाई कहा तैसे कर दू। मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, बाय। Audio Jungle.